हाँ। ये कमीनी हरामजादी ऐसे नहीं मरेगी। तब क्या इसे करना है? इसके लिए सजाई मैं चुन के रखी हूँ। कौन सा सजाई रखे हो? ए देवर श्री सैरुल। हाँ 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 भाभी श्री, बोलिए बोलिए भाभी श्री। जा अपनी महल से चक्की ले आओ। चक्की? इसके पेट पर पहले उखल ले आओ। इसके पेट पर मैं आज 60 धान की चूरा कूट कर खाऊंगी, जिससे कि इसका गर्भ का बच्चा। ना ठीक है भाभी। बांस, ना बांस रहेगी, ना बांसुरी बजेगी, ना ये चंडाल जीवित रहेंगे, ना ये हमारे काल पैदा देंगे। जल्द करो प्रिय, वह चूरा कूटने की तैयारी करो, ताकि गर्भ की बच्चा गर्भ में 900 हो जा। भाभी, भाभी। ए शेरुल, जाओ पहले बिछावन ले आओ और उखली समाट धान सूप सारा सामग्री लेकर मेरे पास आओ। भाभी श्री, इसे साथ में लेके चलिए, पहले अंदरे में कूटेंगे, फिर इसका जो है खुरी समाट से कूटेंगे। चलिए। ठीक है। और आइए अब साज और आवाज और इस दृश्य को देते हैं ब्रेक और ले चलते हैं रिकॉर्डिंग। अमन हे भाभी, आहे तो हरा के त करबे त करतई। ए वाह हवाई ई करिया ननद केरो साथ में रे। हे ये कोनाही के अगाला के भौजी के, हे मैया भई बागे अखों की निराशी के, बे बेसिया रंडी मोरो भौजी के शौकीन के, हे नहीं तोहरो गे असुना भौजी याद के दिन में। ए सरुल, जल्दी से बिछावन लगाओ, इस हरम जादी का कोक का बच्चा कोक में मार डालूंगी मैं। भाभी श्री उखरी और समाट लाए हैं और बिछावन आप लाइए। हाँ। मैं ले आऊं? हम लाएंगे। हाँ, ले आओ। ठीक है भाभी श्री, साथ हो जाए, अभी लेकर आ रहा है। आए मैया ये बाग सुन ले सदी, हाँ दुर्गा गे माँ आए को हरो पर मागे दुश्मन गई ले भैया जी। आई गरबा के रो बाचा दुश्मन मारे बहुगे गिरा, आज सर्वना पर मागे दुश्मन गई रो। आई भाभी आवाज सुन लइका हनिया तम। आई सत के रतिया ये भाभी अगब हो न डूब, सत के रतिया भाभी नाही जब तन। आई सत के रात नदिया ये भाभी। सुनाबो गया तोहर पराना मांगे दुश्मन गई लिया बहु तोहारो परनवा दुश्मन लिया बहु जइया हमारी जानू दिया बहु दुश्मन गई जरबा के रब्बा चल सो जा। चलो सुता। अरे सुतना हरामखोर ससुर की हत्याराम ले। ए सैरुल, हाँ हाँ भाभी श्री, इसे जल्दी से उड़ा दो, उड़ा दे, चादर ढक दो। अरे प्रिया बसे परदेश में हमरे, अरे प्रिया बसे परदेश में हमरे, अरे दुख से हम क्यों दरोगा जी के बुरा करेला बरिया, हे दरोगा जी के बुरा करेला बरिया। हो का कहीं कहीं दारू पी के आवेला, वही रे बहाना हमके सिसर सतावेला। का कहीं कहीं दारू पी के आवेला, वही रे बहाना कहिया कहीं में छप करेला। कर जल खतरा जल्दी चल के, कर जल खतरा जल्दी चल के, मारे की रफ्तारी ए दरोगा जी देबुरा कोरेला बरियारी, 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 ए दरोगा जी देबुरा कोरेला बरियारी। हेलो ठीक हेलो, आइए सजनों, सोहन कुमार छट्ठू सिंह वासा टोला है ना, सोहन कुमार छट्ठू सिंह टोला वासा, उस श्रीमान ने यह दर्द भर दृश्य देकर 21 रुपया दान देते हैं। हमारी पार्टी हार्दिक हार्दिक अभिनंदन करती है। ए सैरुल, धान ले आओ धान। इस हरामजादी के घर में घुसूंगी धान लेकर और निकलूंगी उसे चाउर लेकर। हाँ अरे भाभी देना धान रे। नहीं है, जे है देना रे। हाँ सूप ले आवा सूप। हाँ भाभी श्री धान आ गया। स्वामी जी एक सामान आप ले लीजिए। आज दोनों मिलकर इस कमीनी के घर में इस सारे धान की तैयारी करूंगी और गर्भ का बच्चा घर में ही मार डालूंगी। हाँ भाभी श्री, हम क्या करेंगे? ट्रैक्टर चलाएंगे। ए सैरुल, हाँ भाभी, ए उखल पकड़ो कहीं गिर ना जाए। ठीक है भाभी श्री। अरे बंदूक रखो ना, क्या हर वक्त बंदूक लेके घूमते हो? हाँ एक भी कौवा मरता नहीं है तुमसे। अब 60 धान के चूरा बागे दुश्मनिया गे। अब 60 धान के चूरा बागे दुश्मनिया गे। याजू दिना कुटबई ना, याजू दिना कुटबई हे गे दुश्मनिया गे। ये ये कौन आगे? ए स्वामी जी, देखो है ए हे दीदी, देखले छो कै भबवा भैंसुरा सामान पकड़ाय छै? केनो भैंसुरा तै चुल फुक्का ए बरथुआरी गेले की तेरे गो प्रकार के खलके, तखनी मुंह हुलुक बुलुक करी देखलके, संतोष नहीं होला। स्वामी जी, ये सैरुल की भंसिया है, आप उसमें मत सटिए। नहीं जा, मुंह कुटबे नहीं। अरे रुक जा, चौकी तोड़ेगी क्या? अच्छा लो। देखे छो दीदी, देखले छो भैंसुरा के भबवा के सामान पकड़ाय छै? तुम देखी हो, भैंसुर के सामने ऐसे बगुला कर नाचती है। नहीं जा, मुंह कुटबे नहीं। ये कौन सा कठपुतली है? कत्थक सके कौन दीदी जते भाईजी के हमें कुटबे। ए स्वामी जी, है देखो एकरे के छै मरद नच के मरद मौगा आज के ही। अरे की होला? की होले, देहिम दाम ने देवाली में धक्का हैं? की होला तोरा? ये 2 महीना से हमरा एक कोदा हुलकै छो। अरे हम ने हुलकै छियै। सावन की महीना छै। सावन के महीना छै की? की भोला बाग जल चढ़ेबो तब ने? हां, तो भोला बाग जल चढ़ेबो। नहीं चढ़ेबा? अच्छा हिन्ना सुनो। हाँ बोलो। तोरा भाया कितना करिश्मा कर लके देख लो। की कर लका? आज अखने हमरा सामान पकड़ा रे मोटका हफ्ता के लो करे छो। सुनो, सब मिल कर जल से धान की तैयारी करो। भाईजी कोहन जते नाश्ता करे ते वहां तैयार छे, हमें कुटबे सब। अपने गोतनी से को। हां तहु जा। हे हे दीदी कोहन है? ए तुम कहो ना। मरद नच के हमरा मरद मौगा आज के रास कुछ हो छे, हमें दोसरो से करबे। क्यों अनाप शनाप बातें भैया बोल रहे हो? श्री चलिए दोनों गोतनी तैयार अरे करेंगे। जाओ नाश्ता लगेले चेहुर्री लियो तयो हफ्ता के लो करे छो। अब हे दीदी। हाँ चलो, आज दोनों गोतनी मिलकर 60 धान की तैयारी करते हैं। ठीक है जाओ दीदी कुटबे तो पकड़ो हमें कुटबे। वहाँ है समाट, उठा लो। लॉकडाउन टूटले गे भौजा। अरे तरीका चिन्हा छे भौजा? भाकुल। हाँ अबे तोरा करबो बियाह कोन कत्ता कलो करे छो? अब बोल गे भौजा, तो हमरा बहन के कत्ता दिक्कत लाबो, तोरा की करियो गे भौजा, कन्या करियो? ए भाकुल, हाँ तुम मुझे जो करोगे ना, हाँ, हाँ, प्यार से बोल दो। हाँ, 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 हाँ। करबा नहीं रे। सुनो ना बहन, तुम चली जाओ जादमपुर की ओर। बहन भागो भागो भागो। बोल गे भौजा। ए भाकुल। हाँ अबे तोरा करबो बियाह कुल गे भौजा। ए वो सीट खाली छे सूत। देखो भाकुल, मुझे हाँ घर में काम है, मैं जा रही हूँ। कहाँ है? ए देख गे भौजा। हाँ एकराम 6 गो राउंड छे, इकट्ठे भीतरे चलोस तो भक्ता कलो करे छो ने जे कछो उ सुन गे भौजा। मुझे माफ कर दो भाकुल। कन्या माफ करियो, बोल ना डोरी में है कुछ। चल सुत। भाकुल मुझे माफ कर दो ना। माफ कर दियो। हाँ, भाकुल माफ कर दो। सुतन के भौजी तोरा एकदम बिल्कुल माफ कर दो, कोई नहीं बोलते, कोई बोलता है एगो गोली फल से हो गे भौजा। ए भाकुल, हाँ। हम जाएंगे। कहाँ जाएंगे? ऊ, ऊ टेंगे टेंगे ऊ। ऊ ऊ हरसा उधर गो। हाँ। ओ जिलेबी छौंकबे गे भौजा, और रूमवा में जे छौंके जेबे ठीक है। हमको जाने दो बाकुल। देखा भौजी, 2 गोली फल से निकली गेलो तो जिलेबी आर खेबे गरम गरम। बाकुल मुझे जोर से लगे। हाँ लगले तोरा करले मंगा देबे भौजा, सीट खाली छे। सुन। नहीं तो करन के भौजा मुंह देखबे न केनो करे छे तो। हाँ। सीटवा में तो नहीं लागे गेलो। बाकुल मुझे जाने दो बाकुल। 3 गोली निकली गेल छो, 3 गो बचलो। जाने दो ना बाकुल। कहाँ जाबत बो? कच्चा सूत जितना बनियो दिक्कत दे लगे भौजा उतना तोरा से बदला लेबो तब छोड़बो। चल सूत कच्चा 3 से गिनती गिनबो, जल्दी सूत ना तो 3 रोड गोली अंदर ढोरी फाड़ ले निकली तो। हे देवर जी हो गे भौजी गे भैया के बहू गे, अब बतिया जे मनवा चुमा दे हो। हे देवर जी हो बतिया जे मनवा चुमा दे हो। चुमा जे दे हब देवर, चुमा जे दे हब हो, चुमा जे दे हब देवर, चुमा जे दे हब हो, बतिया जे मनवा देवर, चुमा जे दे हब हो, बतिया जे मनवा देवर, चुमा जे दे। हमरा गीत मंगल सिखा सके भौजा, कच्चा मारबो ढोरी छिली देबो। ए भौजा शर्मा छे तो बियौती लड़की। टेंग उठा जगह टेंगे टेंगे होता। हाँ घुर के ले गे भौजा बढ़िया सोच, नहीं 3 रन गोली भीतरे कर देबो। कच्चो एक देखिया बची रही गे भौजा, कच्चो दो पर सीधा करने छुच्चे गोली चलो। क्या बात है, इस कॉमेडी भरी सीन पर खुश होकर के आप ग्राम चंडी स्थान के रहने वाले छोटा सा बच्चा चंदन कुमार, चंदन कुमार के तरफ से पूरे 51 रुपए का दान आया है। मैं उस बच्चे को शुभ आशीर्वाद देता हूँ। गे भौजा रेडी छे गे, अब तोरा ऊपर कुटबो 60 धान के चूड़ा। मुझे छोड़ दो बाकुल। बाकुल, मुझे छोड़ दो बाकुल, मुझे छोड़ दो बाकुल। बाकुल मुझे छोड़ दो बाकुल। तोरा छोड़ देबो। हाँ बाकुल, जो करना है जो करना है कर लो, मुझे छोड़ दो। हाँ की करियोगे भौजा, की करियो बोल ना। वह हाथ करे छो जे मोछ बोलो करे छो, हम वह करबो। हम कुटबो धान के भौजा, कोई गलत काम नहीं करबे, हाँ नहीं करे। बात जे बोलिए मुठियाबे और बात चुप है पहले है। हाँ, ओ नहीं करे। छोड़ दो ना बाकुल। 60 धान के चूरबै मोर भौजी रे, असिनवे पे कुटबै ये, असिनवे पे कुटबै। केनो छै नहीं छै। अरे चूड़ा तेरे हो गया। दोनों भाई जे चोखा साबिल की। अरे जाओ, नहीं हुआ है, दोनों भाई कूटेंगे। हाँ देखलो नहीं भाई, देखल का नहीं। चलिए भैया श्री किशन से कुटिए। सारे तारे उगरी गेल रे। आव 60 धन के चूड़ावा के मोर दुश्मन के। आव 60 धन के चूड़ावा के मोर दुश्मन के। रानी, मैं इस जगह उस चंडाली को सुलाए थे तो तू इस बीच में कैसे चली आई? आगे भौजा छाती नीचे ऊपर हो चोगे कौन है दुश्मन? भैया श्री कृष्ण कुटा है। आह जी बला।